जय जोहार संगवारी हो, मैं प्रीति लहरे आप मन के स्वागत करत हौं अपन एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, कैसे हव आप मन? आप मन के काम बुता कैसे चलत हे, कमेंट करके जरूर बताहा। ए दे, हमर भाभिया के बदमाशी चालू हो गे संगवारी हो। अउ सुबह सुबह एक महान आदमी के दर्शन होइस हे। चलो मिलाथंव, वो महान आदमी कोन हे, देख के जान डरू आप मन। ये दे, ये दे करिया। हेलो। निचट मैं करिया। करिया, करिया। गाना गा, गाना गा तो नहीं आए। हैं, जो सुबह सुबह चाय बनाइस हे संगवारी हो, रात कन आइस हे, हम सो गे रहेन ता। अउ ओए दे चाय बनाए हे अउ पियत हे। अउ ब्रेड कहाँ हे? दो ब्रेड मोर। तोरे खाबे हमारे भाभिया के, मोरे भाभिया के, समझे? मोला गिलास म दे, ज्यादा चाय, ब्रेड हे त मैं ज्यादा चाय पीहूँ। आप मन कतना चाय पीथव संगवारी हो, कमेंट करके बताओ। चाय मत। या आता कई झन मन ह कम पीथे, कम पीथे, कई झन मन पीबे नहीं करे। त कई झन मन तोर जैसे दूध के चाय पीथे, कोई मन दूध के चाय नहीं पिए। कई झन मन लाल चाय, कई झन मन ग्रीन टी, या सबके अलग-अलग पसंद रहिथे। कैसे संगवारी हो, बताओ जी। कॉफी, मोरो कॉफी के शौक हे। कॉफी बहुत दिन हो ना कॉफी नहीं पिए। एक साल हो गए। हाँ, एक साल हो गए, वो नहीं पी होगी। तो एक साल नहीं होगा? हाँ, पिए होगी होटल वोटल में जाके, मैं सही में नहीं पिए हूँ। तो मैं होटल वोटल पी लूँ बाबा। क्या बात करते हो तुम? थोड़ा फॉर्मल से बात करेगा। अब बात ह घलो फबही, सजाबे तो इसे बात ल फबही। जी, ले खाओ। ब्रेड ही लाए। शुरू के इसने काबर रहिथे? चाय म अच्छा लगथे, इसने म अच्छा नहीं लगा। एहे बनाते में फरका होथे। पकौड़ा? एहे। का एहे? एहे। का एहे? एहे बनाबो, एहे। का एहे बनावे, कुछ तो ना, वही एहे वो। वैसे कुछ भी चीज है, खिलवाना हो गए। एहे बनाबो, एहे। का एहे? छत्तीसगढ़ के मन ह सब झन वैसने बोलथे, तैसे लगथे, एहे। तने छत्तीसगढ़ के? महू तो कहा था, महू तो बोले हन ना, छत्तीसगढ़ के महू हरव। लेकिन मुंह से कुछ भी भुला जावे तहन एहे, ऐसे निकल, एहे, एहे जाथन। कहाँ जाथन? एहे। ना रहिथे, ना बेटी। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहू। अउ एखर चाय पी के देखबो। ले तो जी, कैसे पीथस? मैं तो ब्रशो नहीं करे चाय पिए। सही नहीं करे। देखे, अत्ता बड़ होके ब्रश नहीं करे। छी, गंदी बात। भाभिया वही सीखी। भाभिया बेटी रोज मोर ब्रश करथे ना बेटू, नहाए टाइम में ब्रश करती हूँ बोल दे। हाँ भाभिया, गुड मॉर्निंग के संगवारी मन ला। सुबह सुबह, सुबह के अभी बजत होही 8, है ना भाभिया? गुड मॉर्निंग कर देना जी। गुड मॉर्निंग संगवारी हो, कैसे हो? सब बढ़िया जी? तो मैं खाई हूँ। आज नहीं बात करत हे संगवारी हो, बोलत नहीं भाभिया हा। तो चलो ब्लॉग में बने रहिहू, अउ आगे का का करबो दिखाबो आप। मजाक करत हूँ भाई, मैं ब्रश करा ले हूँ। नहीं करे होही, देख, देख, देख। देखो संगवारी हो, भाभिया हा आवत हे रोनिया तापे बर, अउ हमन आवत हन घाम तापे बर। हो ना जी? हाँ। रोनिया अउ घाम में का अंतर? ये तो नहीं, पर बोले का अंतर है। आ बेटी, भाभिया। ओ तो भाभिया, दादी चिल्लात रे। भाभिया, ओ देखो, दादी चिल्लात हे, ये देखो, भाभिया के दादी चिल्लात हे भाभिया ला। अब भाभिया अपन जगह में खड़ा हो गे संगवारी हो। देखो भाभिया ला, ये दे अपन जगह में आ गे। अब ए जगह खेलही भाभिया हा, ना भाभिया? चल ते खेल बेटू, ना हम कपड़ा धोबो। भाभिया के पापा हा बहुत सारा कपड़ा लाहे संगवारी हो धोए बर, दो दो बाल्टी दिखात हवे हा। ये देखो, 4 दिन के कपड़ा ला डुबा के रखे हव, एकर 4 दिन के कपड़ा, अउ हमर भी साथ में कल के कपड़ा। नहीं ना, कैसे मया करत हे भारी। 4 दिन में आए नहीं, 5 दिन के बाद आवत घर। बड़ा दिन दिखत हे कि नहीं, धूप में चिकमिकात हे जैसे लगे। अब दिख गे कर करिया थोथना। ता। तो देख, मोर बेटी गोरियागे तोर से। दोनों के सेम है ना मन। सेम नहीं हो, सेम है ना, गोदू कुछ मोर बेटी मोर। गोरी हो गे, गोरी हो गे। चला चल, पैकिंग करबो, चला। आ, बहुत टाइम हो गे। दिखाबो आप मन ला कामा जाबो। मोर तो जाए के मन नहीं करत, जबरदस्ती ले जाए। बहुत सारा काम है हमरा ना बेटिया। चल कर, मैं तो कुछ नहीं करव। हाँ। ऐसा नहीं करबे। नहीं करव। सब कपड़ा मन ला पूरा तय जमा, मैं 4 दिन हो गए उसने पड़े हवे, मैं जानबूझ के नहीं जमाया। हमर मन के जाए के मन नहीं है ना बेटू, पापा जबरदस्ती लेगत हे। भाविया, भाविया ले, भाविया, पापा ले बोल बेटू, नहीं जान के। नहीं जान के दे। नहीं जान के दे। चल ना ता। चल ना, छुट्टी घुमा नहीं लेगत आज। वाह, अब का कहता है ये बात? क्या कहे? नहीं जान घूमे, पैकिंग करो तो बहुत सारा सामान। तो थोड़ा से बस अत्ते बस्ता था, तो सब तो पूरा पैक हो गया हवे। रात भर काम करे पड़ी। काबर? काबर? हाँ। आही त तुरंत लिखित छे। तो करते रात भर नहीं लगे। मैं खाना बनात हूँ, कपड़ा धो देत हूँ, ते पैकिंग कर ले। जान तक हो जा, महाराज पैकिंग कर। तुरंत कर दे। देखो संगवारी हो, कैसे बड़र बड़र करके सामान ला पैकिंग करत हे। बड़र बड़र। त चुपचाप पैक कर। हम वाला तो जबरदस्ती लेगत हस, हम जाए के मन नहीं है, हम नहीं जान कहा थन तब। हाँ, तोर घर तो आए थे। तो हमर घर न है कैसे? हमर रहिथन तो हमरे घर है। मत फेंक बेटी। ऐसे भी आंटी मत जावा कहा थे, समझे? मत जावा, इहें रह जाओ, इहें काम खोज लो कहा थे। त सब झन भाभिया ल मिस करत हा, मिस करबो, मत जावा, ऐसे कहा थे, मया बढ़ा के जात हव, ऐसे करके। का करबे जी, का बिगड़े सतिया? जान कहा था, तब वो जबरदस्ती लेगत हे ना बेटू। यहाँ का काम नहीं है तो करो जी, बता तो। कई ठन काम मिल जाही, कैसे अत्ता बड़ धम धम दुकाल पड़े तोला काम के। हाँ। ऐसनेच काम मिल जाही दूसरा कंपनी में। नहीं। हाँ ना बेटू, त कहा थे ओ दे, देख, हाँ, ओ दे। बाय बाय संगवारी हो, कह दे। हाँ, टाटा। टाटा, बाय करे नहीं सीखे, क्रीम लगा ले बेटी, क्रीम लगा लेता है। हाँ, खुश हो गया। क्रीम के नाम सुन के देखा है। चलो संगवारी हो, आज हमर मन के बहुत काम हेवे और आज के ब्लॉग वीडियो में बस अतके। मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू और मया दुलार बनाए रखू ना भाभिया। कल के ब्लॉग में मिलबो संगवारी हो, कल सीधा जाना है हमन ला। कले जाबो कंफर्म? हाँ, कल जाबो कंफर्म। कि मुझे छूटे यार। हैं? तहूँ बाय करबे बेटा, भाभिया। चलो संगवारी हो, ज्यादा नहीं बात करते हैं।